ले बड़े खो माई कैसा लगता टे। ओहे कुमार वाला स्वाद मिलत है। अरे बाप रे बाप माँ तो कहे कि माई कहे अरे बाप रे बाप आई हो दादा अरे भगवानों से बचिया डरा जाहो कैसन मतारी है तहार की आके हिया मारे पीस मार खींचा ताड़ी आए हे भगवान ये ना हमार खून खौला ताकि का कहे खातिर के हम कुछ बोला नहीं की चाहत लेकिन अब बर्दाश्त नहीं के हो कहता बर्दाश्त हमरा नहीं के हो कहता माई आ बहन के बोला ले बिया साफ कनी के लाज शरम नहीं के लाज हया नहीं के साफ छिछा लेदर कइले बाइसन ए दादा हे कनी के देवी दुर्गा ले नहीं के तनिको चिंता देवी दुर्गा चिंता नहीं के देवी दुर्गा हमनी के घास दिहन त कहां के होखम जाई नवरातन में होके मुर्गा मछली खाला हां आया के ठूसत ऐसन दुनु हमार गोतिनी वसन बिया कला बिनावे त हमारा मरद के आवे द हां बैठी दहिया पा बैठी दहिया पा बैठी हम का समाई मत जाने हमारा सही खून खौलाल बटुए खून खौलाल बटे हाउ खेलवाड़िया में उतारी के बहन के बोला के घर में बताई नौमी पूजाई के मुर्गा मस्जिद में खाई रे बताई नौमी मुर्गा बनता है मुर्गा बनेले बिया के रखनी आउरो के देखा उल्टा पलटा बोले लगा के बनैले बा छोटा की माई बहन अपन बोला ले बिया बनावत या खियावत या बड़का कढ़ाई में ये कढ़ाई मछली कइले बिया तो कनी के ई ना बुझा करला के कनी के और कुछ बना दी पनीर सनीर बना दी बर्गर बना दी बाकी रही मुर्गा नौमी में बतावा नहीं ताबर दिमाग में सुन क देलस ये भगवान जी हमार तो रोवत न का पता कि का कोई का देवी दुर्गा के पहारा चलो तटुए जी आ कुछ अनहोनी हो जाए तो हमनी के का करम जरूर रे बताई जाए द भगवान देखत नहीं कौन तू न छुई ह छे ना तू खई ह जौन कर मने अपन मन के भाई बिया अपन मन के भाई बिया घर में मनी सास हमार नहीं की त हम बनी नु रवा बगर अपना भाई से आज ना छौ बतियनी तब देखी रौरा हमाई हाय चुरकिया बना आई कबारा तनी रुक जाई रौरा तू तो एगो अलगे हमारे के कुफुत क देबलो अब हम का करी छोटी जाई ओकर में हम हाथ चलावे ओकर प हम कहिया देनी हम कह देनी हम ना छौ बतिया देले बनी अब रौरा सोची कवन ना छौ बतियाई कि ना रौरा जानी हमार त साला घर में ऊ हाल भइल बनु लिपनी पतनी मजनी धवनी मां का पता गदा गुद्दी मां धवनी फिचनी का हाल हो ये बताई दीदी जी कि नौमी दुर्गा माई के पहरा चलतटे हां 9 दिन के नवरात्र के करा घर में लहसुन प्याज बन कइले बाटे रोस वाले नहीं की देखत नु हमरा घर मुर्गा बनल बा हमर समत भागी हमने के नहीं छुएले ए दादा हम त आइलो हूं हमरा हिया गुनाह हो गले बचिया रखले बानी कलस आए कलस बताओ भौजी माने निमन करत है सर 26 तारीख के रखा था हम अगर बोल दे हम 26 तारीख के खत्म हो जाता भौजी 28 के विसर्जन बा यो जान ली हां भौजी तू ही बताव हम बोल देम घर में तो कहत कि देखई बोल देलस छोटकी के भव हिया हमार ना बोले के ओकरा के अपन माई के भौजाई के केकर कर दोनों बोले बिया का दुनी बतावे मुर्गा बनले बि हमार परिवार देखलसिया आ ये ना ई गलती बात बा ई गलती नु बात बाटे जी ऐसे करे के चाही हैं अरे आदमी से ना डरा कम से कम भगवान से डरा ना तो उनके डर नहीं खे ए बचावा औरी दशहरा वाला एथी हो जाला त कोनो दिक्कत नहीं चल बनेला लेकिन हई वाला में अगर कुछ दिक्कत कर देबा तो भगवान न सेलहावे रे खूबी ने ना ये दादा हे दुर्गा माई हमर बेटा भतार छोड़ के कुछ करी हो ये बताओ ये आगाना जब गिड़ाई रही तो तारा जोन करतु तर मतलब ना जब एक ही आगाना बा तेही में आदमी ठीक ठाक होई कि ना लेकिन अब गेड़ाई जब करे के ये रहन बा तब गेड़ाई हां तब का ई नहीं इनका भाई के चिंता बना इनका अथी के चिंता बाटे भवा के हम का करम है दीदी जी का करम आ कहां बाइसन जी बनावत खाता ऐसन ए रामा के जाई कोनी के गुटो वसल बाड़ी सने के में जाके देखी काम के गति नहीं झूठ बोलतिया मार छछाइल बाइसन ओ बाप साफा छछाइल बाइसन मार सलाद कटता ऐसन पीस हो बाप हमारा घर में जान जाई दीदी जी डुगिया ड्रामा लागल बाटे जनी डुगी ड्रामा लागल बा एकदम से नी ए बचिया तो हम लोग रखे बुझाते ओकनी के बाप भाई को खेले रहा कोनो सलाद चिरतिया तो कोनो भात पलाटता तो कोनो मुर्गा काढ़त ऐसन ये नहीं खे बच्चा भेटल नहीं खे त का आदमी है नु साला काम धंधा छोड़ के डेरा पे गाइल बड़सन खाए पिए खातिर का कहबू मारा साला लाफांगा हो सो काहे कर एती कर हम जाते न बतियावत न छे बतियान की ना रौरा
हम जाते नहीं बतियावत नहीं ओकरा से हां ये मैया ई साला काम ए दीदी जी हमारा घर में देखिए अब 9 बता गए देखे पिलुआ चले लगल सन देखिए दे पिलुआ देखिए दे हम जाते नहीं बतियावत नहीं कम करे साला भगवान जी अब हम का करी हमारा जहां बेटा भतार के कुछ भइलो कनी के मन के लाद फारम टेंशन मत ले जाते नहीं बतियावत नहीं करे साला ते खाता है ने सोने पेट पोसत चलबे कि ते अपनो काम से देखबे हम बतियावत नहीं हे भगवान ये देवी दुर्गा चरा फैला के मांगतनी कि हमनी में कोनो गलती नहीं के दुर्गा मैया हमार मरद साफ एकदम साक्षात एकदम निर्दोष बा हमनी के निर्दोष बानी ऊ मार खाता ही सन छछाइल बा सन पीस पीस घरे माई का हो तू टेंशन मत ले काहे के तोहरे खातिर बनैले बानी ठीक बा अरे काहे के बनाओ गलू है बच्ची ये ता ससुर नंदी देखिए सन तारे बोले लगी है सन गोती नहीं आए पागल है का माई आ सबसे डरात रवि तू बता खइबे बुचिया हां बुचिया आवला ला आवा खा लो आवा माई धरू अरे रात में बनावलो न देखिए तो के को करम छोड़िया सना जान जी बच्ची कुछ कह तू चुपचाप रह माई काहे के हम देख ले के का हमरा कहता है उतना डरा मत ठीक बा धरा खा दे टंडरा बोलो ना दू खाली दा खाली पिए पियाजी है हां बस रहा डाल दे दूगो मरचा धर और धर रे डाल दे काट के दे खो ई जले खाई ना तले पियाज तो होता ना दे देले दीदी हम ना खाइब रे पागल है कारे तोरे खातिर न बनावतनी केकरा खातिर बनावतनी तोरे या माई खातिर न बनावतनी कनी ने रात में मत बना ससुर देखिए ससुर तो चो नहीं खे एगो नंदी नु गोतिनी देखिए सन तो देखिए का करता मासा बने चुपचाप रह माई काहे तो तू टेंशन लेता डी बताओ ना सब कोई हम कहतनी नवरातन में माई के कहले बा कि ना खाई जाला अपन पेटवा आदमी दाग के रही हां ने अरे भाई जब दीदी राज्य भी हमने के खे के देकर गोती ने अन्ना सबने से का मतलब का मतलब है या बता ना सही कहत रे हां ठीक है हमार फर्ज नहीं के बनाता है हम तो हमर तो बेटी ही माइयो के दे दे सलादा माइयो के माई ना कहते कि हम ना खाए तू खा ना मरचा तोड़ लेबे दे दे तन की से दे तन की से माई ले लेता है ले लेता मैं अरे तू हूं हद रे हाय ले ले लेवे से पहले ना थोड़े माई लुदा दो खा माई खा के बता तो बुचिया पहले हे हम खाए ना तू खो ना तन तू हूं लेके दो पीस खा नहीं लगता है सांजी के खस्सी मंगा दी हाँ चल ना तोरा के हम मंगा देता का टेंशन ले बड़े खो माई कैसा लगता टे ओहे कुमार वाला स्वाद मिलत है अरे बाप रे बाप मां से कही कि माई कही अरे बाप आई हो दादा अरे भगवानों से बचिया डरा जाहो कैसन मतारी है तहार की आके हिया मारे पीस मार खींचा ताड़ी आए देखा ढेर मत बोला ठीक बा त का कर दे देख कितना बोला थाई बतावा ना तू चुपचाप रह ना तोरा का डराई के बटे बोल नहीं के पूछा का डराई के बारे आए कि नवरात्र में नवमी में ना खाई जाला ही तार मारत के कमाई खाथिन जा अपन धी दमाद के कमाई खातन जाए तो हाथ कमाई खातन तो हर गांठ लगता है ई ना भगवान से डराई जला कम से कम अच्छा चुपचाप रही रहुआ के ही बोले वाली बताई ना काहे के भगवान से डराई के भगवान कहले बड़न का कोतनी या भूखल बिया हो आए भूखला से का फल बिया कलश रखे के बाटे तू मार हिया बना रहल बड़ मारे थी मुर्गा मछली बना के खा तड़ू के कहेला ना भूखला से हम कर जिम्मेवारी का ले बानी हमरा नहीं को बुझात कांडी कोई कुछ कुछ करे का देख लगबू का ला खाइबू ला ना भगनी लेख मत जाए से क्या काम रह गइल बाटे हमनी के हैं कावा छी का आ अरे बा उठब के ऐसे हमरा उठावे के पर बढ़िया धो के ले दीदी ले ना का के आई ना बुझाइयो नहीं है ना अरे ना खाई मारा तो लुबलु बाते बा तब मारा तो लुबलु बाते ए दीदिया देख के जरे वाला के जरे दे हमनी कैसे ही खाते रह जी पीस मर खा रहल बा खिया दे उनको के करे जवा फटता करे जवा का फटता टे खिलवाड़ी या माई देख तोरा डराई के नहीं के ऐसे तो हम बोलनी जान अरे दीदी कितना हमनी के देख के जरूरत नहीं सरे देख के जानते समूह के कैसे दोनों बहनिया कैसे निमन से खाते सम कैसे माई खाती है काहे देख के जरती आज तक तो कर माई ओकर दुआर पर झाके नहीं के नहीं हमनी कहै नहीं जाना तो ओकर आंख उलट गेल कैसे कर माई बाबू है ये बात बा ले इहे में पड़ता खो चुपचाप खो ए दीदी आवरी ले ई ना खबी नाम ना और अभी लेखा लागत है रे अरे हम ना
खाई रे बुझे तू खो ना तू खो ठीक कह दिया तू खा ला बड़ा सुखा गेल भी रे ये तो पहले से सुखा ले खाई पे पर ध्यान दे एकर का करी रे दीदी का करी गोतिनी कर तो का करी रे माई उहेनु कहत नहीं तू आज बाड़ी त हम बनावत नहीं खाता नहीं पियत नहीं ना तो देख ले तू चल जीबू ना तो सब हमरा के उलू कुलू क के रखल रहिली सब काहे खाती आवती सनु त छनड़ छल के मार दी हल्का हां आज कुछ होता नहीं बानी सीख बुची हमरा के सिखा देले बे के वही तरह करी है वही तरह के चला दे तनी बस कपारे फाड़ देता बुतने अगर दे बनी हाथ पे जे हाथ बहुत बड़ी अगर केला पढ़े मार दे बनी केला पढ़े तो बोली एकर के भेज दे हां ठीक हां भेज दे आई के माई पहले डरत रही अब ना डराई ना खा माई खा और दी कुछ और दी कुछ ले बच्चा बोला ना कुछ लोग भूषण का ले भूषण का ना हो हसन करना चाहिए भूजले आधा किलो खिया दल साई दबरा से में कितना नहीं तारे खाए खातिर ना बनावत नहीं बुचिया खातिर ना बनावत नहीं का बुची हां सांझी की मछरी अच्छा है खसी के शिकार में अच्छा ठीक बा बुची ठीक बा हां एकरे महतारी हमारे गो बिया दादा तनी सुख सुन ले लेना कि तनी तबीयत खराब बताओ कर हुकुर फुकुर भइल रहेला हेलो बोला तनी माई हाँ हो ठीक बानी कल पानी ओनी चढ़ हुए मेरा तनी मन हल्का बाटे सोचा तनी कि सुता तनी तो हमार देहिए दुखाए लागत आटे ऐसे सुतत नहीं कि बाहर दुआरी पर बैठल बानी और सब ठीक बा का करी साफ हमें थी हो गइल बानी खराब होइला के बाद का जी दीदी जी का पूजा पाठ होता तुए चलो रखा तनी बोली कि खिसियाइल बनी हमारा ले ये कनिया कालता में ये कनिया कालता इतना बीमार हो गइल कि हमरा खून चढ़ावे के परन देहिया में जनलू देहिया नी रुक नहीं खेरो हाजी का हो जाता रौरा के रह के आ जानी का हो जाता देखत रहो कि हर साल हम नौ दिन खंडे काल सा धरत रहनिया ए साल तो हमरा सोचे के पड़ा ताटे आई कनिया बा बंद बा जानता नहीं दीदी जी हमारा घर करवा लीला सुनम ना तो सुनते रह जाइम जननी हम बताई लिपनी पोतनी मजनी धोनी सब कहनी उ राक्षस दुगो बोलले बिया मातारी है अपन बहिन ए दीदी जी हमारा घरे जान जाई कि जहिए ना विपत परो ई रवा जान जाई जहिए विपत पड़ जा जे देवी देवता नहीं खेला तो इंसान ले का डराई हां तो देवी देवता ले कोई बचल नहीं खे पुजारिन हो पुजारी हमरा खेलवाड़िया गोतिनिया जान जाई कि मंगले बिया 4 किलो मुर्गा आ बनावतिया खेवावतिया हां आजे ये दादा कैसे उनके मुंह में परत हुई दादा जुग जमाना इतना खराब बाटे देवता देवी खड़े काहे नहीं के घोट गलत तब न बुझाई तो ऐसा कुल आदमी के का अब हम कहीं हम ही नु जाना तानी जनी हम विपत्तिया न झेलतानी कैसे लेके हमार मरद खाली झगड़ा से डराता रहन कहता कि हम झगड़ा लड़ाई नहीं की कइल चाहत घर में ओई के मारे डराता रहन तरती भूख अब का कर जानलो अब छोड़ब थोड़ी माता जी का पूजा पाठ बाटे चैती नवमी हमें जानता न दिल से कइल जाला अपन हाँ ये दादा अजी दीदी इनका काहे बैठैले बानी इनका मुर्गा मार खा दे जाए त माने हम नहीं खिनु खा त हमहु अछूत हो गइनी का रहुआ ऐसन बतिया बतानी जब हमार परिवार निलायक निकोर गइल दीदी जी त हम का करी आई बेलज कदम में अजी दीदी एकदम बेलज इनका गोतनिया के मतरिया ये खेलवाड़िया मारे के तना से बतर दिया रे दादा की आके जे बेटी की लगे पीस खातिया चाहता ये खाए खातिर एथि करतिया कि हमर तनी 2 पीस में हमके थूक ना दे मुर्गवा में त है दादा रे माई से बढ़ के मुर्गा हां ए बचिया शरण में बने जा करी चरण में बने जा उससे बढ़ के बाटे तू कर तड़ू कर मम्मी ए दीदी जी बताई कि रौरा मन में कौन श्रद्धा बा हमारा मन में कौन के जानता तो जाए दे हमारा मन में श्रद्धा बा ना देवी दुर्गा सब जानताई जन्नी हां देवी दुर्गा सब जानताई लेकिन वो देवी देवता के 4 गो आंख बाटे लेकिन नहीं आदमी समझता जी मार खाई रे दादा हमारिया के समझावे के चाहत रहे कि हां रे बुचिया हमारा त नामी चढ़ल बा ना खाइल जाला है आ ऊ कैसन बिया खेलवड़े के बुढ़हन ठो गइल आ ओकर आज ले बुद्धि ज्ञान ना भइल के बेटी घरे मुर्गा के हड्डी चपतिया
नहीं लिया के मिलता दिल दामाद के आदमी पैसा रुपए खाता लागताटे ए सेतिया के खइहन जना हां ये दीदी जरा बस ठीक है कहता नहीं सेथिया के पवले बैसन हाड़ में चाभताइसन चाभताइसन एगो कुंठेल ओकर बहिन आइल बिया जर जवान कुंठेली हिया हे भगवान चाई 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 कहले बिया कि का कहे खातिर अहो सुनले बन के ओकर लय का कोई को गिरल बा से बियाह ना होला अभी कुल बात रवा का कहता नहीं जी कुल बात मत कही भौजा यही हो आजा दी कुल बात सब बात हां मत कही नहीं बात भगले पुतना नहीं हार बहन का बाटे हां ही रे दादा जाना ताटे केहू नहीं खे जाना अब जाए दी का करी आदमी जा जा नहा धोवा अपन नहा धोले नहीं नहाई नहीं कहता तबियत खराब बाटे तब फिर भी हम अथु करता दोबारा नहा लो करने में मैं तो छुआइल छादा देखी मानी त देव ना त पत्थर जानी दुनिया का लेके सुने के जीवन अपन आत्मा कहता जीवन मन कहता तेवन कर ठीक ना हां ये दीदी जी ठीक कहता नहीं मैं त सर सलाह लेवे आईनी हां माता जी आइल बड़ी बूढ़ा पागल आइल है ला उहे सर सलाह अरे राउर बुढ़ाऊ को का एथी करी आदमी जी का उनका एथी करी तो मौगड़ा हां बुझाला कि मां कुछ बुझाते नहीं खे ऐसे वहां के करी ना नहीं सब हमार पटेला ना उनसे किसी में काज करो बताई जी हम कौन के गलती करनी आप माई के बुचिया के खिया के गलती कर देनी ये गलती कर कहता हो के कहता बताओ हित ना तो सास हमारा आइल बई साली आइल बिया तो मुर्गा मच्छर ना बनी तो बताओ हाँ। तो मार भात बनी वो लोग कहते जानू कि खिलवाड़िया खियावत या नवरातन में ऐसे करतिया वैसे करतिया तो कनी रउआ सबके छूत लागत है हमरा के झूठ ना लागत है सुन ना बुचिया के पूजा करे के बाद करो जा हमनी के मना करते हैं मत करो जाए आ बुचिया कहती है नु कि जीजा जी सनु हमरा के खसी के मीट मंगवा दे कन के ठहर मंगवा दे बुचिया बोला के कहला जोन चीज के बुचिया रे ए बुची हां दीदिया आवा त हने जीजा जी बोलावत नहीं खातिर तक शिकायत ना होके के चाहिए ना इना तो सास हमर कस नु तो गोई ले किया किया नु पाउन कुछ लेवत ना रहना किया ना जीजा जी बोलावत नहीं हमरा त कहत है माने आइल बड़ तो खाली दीदी भी रहत हो जीजा जी कने कुछ देखत बावन तो खाने तने जाई कले बात जीजा जी रहा त खाली मजाक के मेरा हम मजाक कहां करतनी मजाक चाहिए करे लगम नु तो बुझ जेबू तो कैसन जीजा हां बुचिया कहत है चूस्ता खाए के का खाए के मन करता कह दे माने इनकर मुंह नहीं के कहिया ना कह खानी बकरी बकरा का खइबे बताव बोलो का मन करता खाए के बाग नहीं जा तू लिया दे का बोल दे का तू हार मुंह नहीं के तू नहीं बोल सकत दीदी ले बोलवा होता बोल दे अरे बोल रे बोल तू ही दीदी हम ना अरे त हमरा त खुद नहीं के बताओ का बोल दे कुछ लिया मैं लजाता हूं दीदी बाग दीदी लगात नहीं थी कहता हां मैंने बताओ का मन करता है तू लिया दे नहीं का कहल रे दीदी रसमलाई लिया दे हमरा के खाली रस मलाई को खुश जय जी तब बुचिया के ला दे लाइन बुचिया के कोई अगर भौजी जी ना कुछ बोलत रह जाए तक मु त सिखोरत रहनी हो जा हमरा के ना रे दीदिया देख के जरूरत है जी देख के जरूरत है जा आराम से बोली बाड़ी ना आगे भीतर जे हमने के मछरी मुर्गावा खैनी जा ना हमने के कथिन पेट में लड़ाई मैं मर ले बा माई बेटिया के खाता लू जा ऐसे हमरा के कतरन जा अभी तो सांझी खा लिया तो फसी ना खा दो जी जा हमरा नीक नहीं खिलागत रौरा के रहले कोई हमनी के बोल देता तो हम लिया ना रे दीदिया कब का हां रुक जा तैयारी वच करा तो घुमाई बाजार घुमाई चल बुचिया जरा तैयार जींस पैंट पहन ले जो जी तेरे पार्क में मर घुमा दे आओ वाला आपका पेंट वाली आपका हां तो पहन ले का भइल बेटे के बोली रे इतना ससिया के साली भी है हाँ, पहन ले। सारी मॉडल में रहले तेरा कमरा खलाई ना बने पहन हां और बताओ कुछ खाए के मन करतो के तो अभी तो मुर्गा खइ दो तू बता दे खबी खसी के मुड़ा उड़ा ना आप रहे दे कहीं चुस्ता उस्ता हां तो रहे दी का हो भैया हैं माने ठीक होता घर मेरे साला चोर कहीं के कावन छी जा साफ एकदम लफांगा के हाल बरे भैया चोर रे वो कैसे कहता नहीं बताई ना हां रे बोली जाना से बड़ है इसे बुधिबा के ना कैसे बड़ मैं सब क्या जी कितना मैं दीदी के डाटा तन जी ए ससुरन के बुझाता कि गोलामी के पूजाई बा ये का बनले बड़ा सरे मुर्गा मछली बना के खाता हो सब देखो मैंने सब तो सब भग जाई तो मैं तो सारा तू मैंने बोले लगला मैंने सास हमारा आइल बे साली आइल बे तो खिया दिन बना के तो का हो हां खराब हो गई पनीर कुछ बनावेला साल के साल लो कबर में निकल के जाके दवाई दिवाई दवाई दिवा ले मुर्गा मछली खिले सो वही बाजार है खात नहीं खे दीदी दवाई ले खात हम रहन चलते हैं बॉन्डेज करवा देता नहीं चला साफ एकदम चला बेशरम हो बड़ा सारे घर में चला ससुर का कैसे घर परिवार में चली रे लक्ष्मी जी और घर में हम तो दशहरा में खइले रही तो मैंने हमनी के पिला को नहीं जाए यही दोनों साले भोगत हवा भोगत हो यही दोनों भोगत हवा तनी रो साला मैं दुनिया जाना तक नबी में
ना खा जाला मुर्गा मछली आगे ठेके ना आई बताओ ये राक्षस से बनावे तो सब घर में माता माई करे बनी कि मुर्गा मछली ना खाई के ना माता ने तर काट देले बनी ना के चबी ह बोड़ी चबी ह बने से अब नमिया के लिपे पोते के बड़ू केना में आरारू लेखा चमकावत ना जी लिपा पोता जी का हो का लिपा पता जी ना का पेटवा दाग के का बैठी साली आई रहती एकदम लिप पे पूरा अरे ससुर तो साली हमरो ही ह तो दोसर चीज बनाओ खेव पनीर दुनिया जहान तो तारा नहीं के मैं साली हमारे ये तो तार ना है मुर्गा मछली तो काहे गेलो तेरे घर में तो तू बनाओ खिया लिया जा हां तो आई काहे बनैला घर में ठीक बा बन गु तो बन कैसे बात तो बन गई अब ना मारे करती हमार परिवार तो ते ओकरा घर भाजो तारे नहीं बेटा तो अपना मन के ना हम डॉक्टर लाई है करे ले भाई कमा धमा के साले हम लिया बतानी अकेले मेरा तू पैसे कमाए के लगला अपना कर तो बोले और ना ए घर में तन कोई इज्जत नहीं खे जाए तन को नहीं करे का सब तो कि नहीं देखो तो साली का कहला गन सब कौवा बनैले चल मेहर माऊ बोला हाल भइल तहार चुपचाप रही रहो भैया जी मेहर माऊ बना बतानी रवा के चल के मेहर माऊ चुप रहना हंसो रे तोर ई देखे तो हे जा तक पहले के हंसो रे एक के बतिया नहीं खे कहे के भासुर ता चलो चलो बुझा ताटे के गुड़ बतिया नहीं खेरे टके तोरा बुझा के जाई घर में ये उठ के बोला 3 बार हैं छोड़ दीदी जा हमने तो भाई के साथ बा आ तू काता कहले बड़ू सुनो सोच यही आज मेरे घर में कुछ हो नहीं तो क्या मैं समझी रे नहीं को बतिया जाए तो कहते हम लोग लेकर आओ अपना साला साली के जमाना को बुझाते ते ना के मन हमार का रहे कहले बनी ना तो हमर बात मान हम बड़ भाई हई तू हमरा से छोट हई तोर हम बात ना मानो अब ले आ देला तो बना देलो तब का करबो ना दुनिया तो बना दी जी हमनी के पाछा दे हमनी के गांव जाता है जाता नहीं हम ऐसे कहे के बनी मारे चा बाबू तो मुर्गे ना तो जेबू जैसा और बोलो का खाई और घर में नहीं तो कौन के बलावे के घर में बला दब जाई इज्जत ना करे वाला लीजिए जी हमें अपन माइक का कपड़ा पैक कर देखो ए साली गाने तक चलवा भी घिच के एक और लफांगा के हाल भाई यो चिकी ना ढेर दी है होइल नहीं मारा यो लफांगा दिया एकदम से खाली खाए पिए के फेरा में भाई मामा को लेके मेरे करा तो बिया है भाई चलिए के खाली बताओ मुर्गा पड़े में तो हित ठीक बनाता हमका तूने देख सरिया बतानी हैं लफुए भी है ना ना समझा ना बूढ़ी बढ़िया भाई समझा देती हूं के समझ मेरी नु लफुए भैया तो का कर बोला फुआ आजकल के होइए जातै सन तो उन्होंने भगवान देने के जाता है कुल लफुए होके लिसन तो का करबो मुंडे सौरे नु चल जाली सन लइका क्या कुल बर्तन बाज हो गया लिपट के कान धर के आज के बाद कुल्ला बनी घर में ना ठीक बा दुर्गा पूजा में हम जाते ठीक बल्ली साला चोर पाई के खाली ये कुल लन फन खर्चा काम करे के बा ना बोला तनी घर में तो बुझाते इंगे लोग ले कर निहार हम निहार नहीं छे का करी हो पूजा जा तू लोग नमी मैं कर जा धर जा हमारा घर तो सब भंडक हो गइल मैया बा जानलीस सब भंडक हो गइल कैसे कैसे हम करतनी अब हमें नु जानम चलो ठीक है बा हाँ हो सब ठीक ठाक बाटे ये माई का करी अब परिवार जहाँ बा तहाँ अब एक मत नहीं खे तो दुखे दुख बा जानलू आ परिवार एक मत बा तो सब ठीक बा परिवार एक मत नहीं खे तो कुछ नहीं खे लेकिन का समझेबू मेहरारू जवना घर में अपना मन के हो जाई उ फुटमतिए बा का करी कसहू चलते बा जो दिन चलता तो दिन चलता हाँ चलो ठीक है बटे अरे हम तो देवी दुर्गा पर छोड़ देले बानी सब आइल ए दूर रही हमरा से काहे से कहत तू हमर त बेटी है ना ठीक बटे ठीक बा दूर करावत रहा का हमरा में कुछ लागल बा का हां देखी रउरा सन महतारी रहो बे ना रहो बात बराबर बटे ई बताई कि रउआ बूढ़ ठेल भइनी रउरा का कहती कि हां रे बुचिया बा तोर गोतिनिया जैसे कहते तैसे रउआ सबके घर त पूजा पाठ र दलिद्दर बानी जा साफा आ दलिद्दर आके हमरो घर के कइले बानी मने ठीक करतनी अब बताओ बना खिया दिहलस तब हम का कर लिया के आगे धरा देलिए हमरा पता ना रह बचिया तो आज मुर्गा मछली बनत ते कह दे मैं एगो सरप्राइज बा तो कोनी ठीक बाटे आ तजरा में डांटे वाला कौन बात बा तू डांटत पड़ू मतलब निमन कहीं है कह के का कहनी हो जन भैया जी के विदा कर चाबा तारू मुर्गा के करेजी आ गोड़िया दीदी तनी कमे शरीफ बन जा दे तोरा
हम गलती में मान ले जाए। भैया जी के वो विदा कइले तो रहुए आके ना समझैती बताई ना हमरा के काहे ना कहीं हो का सुनो तब जे हमर बतिया हां ये बड़की बुचिया सुनो देख कुछ खटे जे हमरा कमा छुई मान बड़की बुचिया छोटकी बुचिया कइले बानी मान ले तू ना समझाई तो के समझे भौस ससुर ना समझाइए ओई मुंह से हमरो कह देते हां माई मुर्गा मछली ना खाए के नवराता नहीं जाए दे बन तो हम कति जाए बुचिया आज के बाद मत बनाइए हमरो समझदारी बा बुचिया ऐसन बात नहीं खे जाए दे तू तो बेटिए न होई आय हे भगवान ये बताई गांव भर सुनत त बेइज्जतियां होता कार एक कैसन लाला चाचा समाई रसन कि नौमी ना पूजली हसन नौमी ना पूजली हसन हां तो गांव घर में तो नहीं रौरे जैसन मातारी एक बात बता रौरे से बेसन मातारी नु अपन बेटी के घर बर्बाद करेली सन जनी का हो गई रह देर जानता तू ही हमारे से पुरखा पुराने कले वैसे नु करम के तारा कहला से क दे ये क्या रे वो कपड़ा दोना एक रंगा काम बाटे देबू का करम जी कल सवा के इथी करे खरी हो तनी छाप मारे खातिर ए कने तू ही एक बात अच्छा तू कने तार माई हई बेटी लगू बेटी दादा हां बोली ए बुचिया अच्छा ई बताव अब हम ना जानत रहनी लिया के धर दे सब खा ली भाई ने अपन नो अच्छा नहीं खिजाना त ढेर न बात बाटे कने के तोरी घर में त मुर्गा मांस मार लोग खाते बाटे ज्यादा रखले बड़ त द नहीं त बोल जाई मंगा देबे तो कने गंगा जल श्री के पूजवा ना हो जाई आइए दूध हो जाला माता जी मुड़ी काट के बरकर अच्छा करतनी भल न बानी जी देवी देवता खिसिया जाई तो अपनी में रही जाए दे बुचिया गलती सही के माफी मांगतन देवी देवता सब हुए हम त जिया तो खाली मर तो खाली सब खाली ये सब बात नहीं तू का तू करता रे हम त कहीं क्यों ना लोग से बढ़ के तू ही बाड़ू जत आ तोहरा के ना बुझाइल हो कि तोर गोतिनी इतना बड़ा पुजारी हिय आ तो लोग के मुर्गा ए दीदी जी हम बस ताकत नहीं कि गहुआ कटी अमीन बोलवाई आ मैं हिस्सा बखरा अलग अलग हो जाई हिस्सा बखरा मैं अलग अलग हो जाई हां फिकर बारा जे हाँ। बुझाई ऐसे कि जब हमार बात कोई ना सुनी घर में कमे हमरा करता हो कि बताई हमरा कतना दुख लागता कि सब कोई घरे नौमी पूजाता हमरा घरे नौमी नहीं पूजा ए दोनों कलाबिन के चलते हां तो लोग रख ले तो जे टोट काले तारू घो गया चापतारू ओई में चापतारू अपना के जाना तो कि निमन हनी ज्यादा नहीं की बोलत का निमन बोलता नी भाई को हैं ना का निमन हमने की बोलता गंगा जल ए बुचिया देखा कुछ कह तू बोलबू न तो बहरे को दुगो बात बोल के निकल जाई ठीक ना बोले मिला के कोई ना का चाहिए मां तोरी छिनार बड़ी तक का बेटी ना छिनार रहे दाव ने तो जाता नहीं मंगा लेतन तोरी पैसे कुछ तोरो मंगा के बा ना हमारा करे कुछ होई बे ना का मंगाई कहता नहीं कि माई से बढ़ के कुछ ना होला जे गलती कइले बा ओकरी आगे आई तू कल सा घर ए बोल देना हो जा भौजी बताओ तो इस साली हमर कहते जाई हम का नहीं ठीक लागत तो अरे बुचिया का कोल जी गावे चल बहुत सलिया तरा रखनी बल भाई ए बबुआ जी एक दिन ही देते एक दिन बोलिए देते खाना पानी मैं ठीक बा हम कहते नु ठीक बा कोई चीज के गावे आवेला ना त चीज के रख ना लेवेला आयो तो कोई जाला ओत कोई जाला हमरा नहीं के बुझात हमरे में तो लोग माई बेटी के ना मिलेला काम मुर्गा मछली हो जा ना तारे घर बतावे नहीं त खाली खाना मारा तुम हाड़ी घटा खइयो ना कोई हो जा चाहिए से आगे त ऐसे दिन के इज्जत करे के सहुर तरे तरे हटिया ढका गइल करे त ना ढका अजी सुनो तनी देख इनकर देखो माने उनका आई ले बा हां बोल दे कोई नहीं मैं देखा तानी टंगरी फैला के सुतल बनी छत पर अच्छा रा मोटर क्या बताई का भैया जी के का बोला नहीं ना सुंदर का जरूरत घर मटी वाला घर आई समझाई अपन भाई के साली के बोलले में त साली रूस के भागत है त रोवत तरन तो रोवत नहीं खटो होता ना रहुआ जी के प्रही रवा को ताला ना आवे छी बोले पर ला शरम बा गमे जे बोतल में तो केतर पूछे के बा आ उत्तर ले बड़े की छोड़ ना मुर्गा के गरमी है जी बाबू जी मुर्गा गरमी है हमसे ससुर बसुर रहेला तो हम समझा देले बनी घर परिवार में छनु आ जाके ध्यान देले बनी जाके बर्तन सर्तन माजे संतोषन अब मई सब आज के बाद का दलसन घर में ना बने बस के लाज रे आज बा लाज आई बेटा वो तो नहीं खसी खावत अरे ना चलो मान दो मान जाए दे रे बुचिया बाहर घर अरे से दीदी निकल दे चल ले अच्छा वाला जी जैसे रोवा राम चलो इनु हम जाती सब कह देबे जा दीदी हमने ऐसा पहुंचा जा
तैयारियां कर चला चल बात हमरा के सुनी रे अरे राम अभी देखो तारा रहे के बा मम्मी जी आई हमारा एगो बात बताई रौरा माने ठीक ला तो रौरा अपना घरे नमी में मुर्गा मछली बना के खाई ना हां कि ना बेसिक बना की बात देखे बताओ चुप ना रहो खाई ना ना बोले के बोल ए महाराज हम का कहनी हां कि ना ना फिर काहे जे बनवाओ त हम ले आते लई भैया कहत है हमरे में गलती बा अरे साला मैं तो साला तेही घर में विभीषण लुकाई बा ओए नु गलती हो गल कहते बने माफ कर जाओ सब गीत गवा गेल सीता के बियाह ना भइल हुए हाल बाटे मत गीत और मेहरानू गा देलिए बचावा काहे कि सीता जी के बियाह द्वार पे से ना होई रहे यही से गीत गावा को सीता जी के बियाह ना होई एगो काम करो नहीं करे चल चल हम के चलल जाओ माने मुर्गा और मछली बनी कितना सब लोग रह जाते बेइज्जती कहां में मुर्गा में हो खेले बेजी कान हो जाए तो दीदी चुप रह अब ले आई मुर्गा मछली बनी तबे रुकम ना तना सुनो सुनो सुनी बासा बासा सुन ली ना खिसिया अरे बात खेला बढ़िया खिसिया ना बैठो तो खिसिया गुली साली हमर नो हैं तार आदत बसाले बेरा तो साली बलका उले बेरा रू बाकी आदत बना सुधार लेबो तो बुझा गइल हमरे गलती रहे भैया का करब मारत रह सस्ता मिलल हम ले आई तो सास है नु हां ई पूछने कैसे कि तारे घर नमी में बनला तो कहता ना इजा खातिर लकड़ पेच लगइले बड़ी हम बढ़ियारी बना देले तो खले खा ले जाओ रवाया लगा अपना भाई से रहम कि ना रहम कि हम जाई नहीं है समझाई नहीं है माने हां हाय ठीक बा हाय हाय खा के मर जे हम समझा देले बड़े चल ना बोली देखो अब ना गलती हमरे गलती रहे का कर हैं मिला के चला जाला बड़ जेठ बाड़ू देखो मुंह घुमा ले ठीक बा हमारा देवरा देवरानी का नाता रिश्ता नहीं रखे के जी भाई से रखे बता भाई से रखी हमारे से मत रखी हटी मेन बात ई तो नहीं जानी बनत नहीं के तो हमनी में का बने देबू जाई ना बने आवा तने रुक जा साफ तमे हर मौगे बाड़ा बुझाता कि महतारी जियत रहे तो एक लोटा पानी ना दियत रहे सास के नवरातन में मुर्गा ता मछली मर चपावा तारा चापा तारा जा कम बड़ा जा हमारो मर्द नतिया वही में के बाकी हमार बात नहीं के सुनत